जणा कांई हुयो सा? हाँ सा। एक नेता बाबा नांव रा हा। हेता। नेता बाबा नांव रा रे चार पांच बेटा। हाँ सा। अन घर में माया कोई तरह की कमी ही कोई नी। अबे अणने नेता बाबा रे जमी जागा सब कुछ, जेरी कोई कमी नहीं है। हाँ सा। अबे नेता बाबा रे चार पांच बेटा धंधो करे, मौज करे, कोई तरह रो होच फिक्र हो कोई नी। के भाई बाबा रे हाथ ही हुखा। हाँ सा। अबे एक दिन समा जोग हुयो, बाबो अणने बेरा माथे लाटो रुकाळे। हाँ सा। अन लाटा रे मायने बैठो। अन अठीले पाड़ ऊं 10-20 एक मेहमान आय गिया है। के भाई मिनख कने मिनख आवे। आवे। कुआ कने कुआ आवे कोई नी। अबे आया, नेतो बाबो अच्छी तरह आ मेहमानगिरी करी है, अणने चमड़पोस होको भरियोड़ो। हाँ सा। अन डोडा डडाटा बोलावणा हरू कर दिया है। के होका तू अड़बड़ियो गाजियो नी गुजरात, तो बिना घड़ी ना अलगे है, पछे बिलका लागे है नैण। हाँ। अन बढ़िया टकारा हुंकारा अन प्यारी बातां करे है। हाँ सा। अन नेतो बाबो हमचार पूछिया, भाई घरां में किकर है सब? कियो भाई सब राजी खुशी है। अबे एड़ी विये, कियो रे थां हगळा ही भेळा वेन हिद जावो। अन हगळा कियो रे भाई नेतो जी, म्हे तो जावां द्वारका। हाँ सा। के द्वारका जावां। हाँ। अन बे हगळा ही बेली कियो रे नी वे तो नेतो बाबा थे ही द्वारका हाल जावो। नेतो बाबो कियो थारे नूं बात तो हाची है। अन जिंदगी में कमायो ही कमायो हा, भेळो करियो हा, अन औलाद रे करियो, पण तीरथ है, माळा है, आ कीं फेरी कोई नी। नी वे तो ताको हाज लां, अन हाथ द्वारका हाल जावां। अबे नेतो बाबो कियो रे द्वारका तो हाल जाऊं, पण अठीने फसल खड़ी अन घरे कियोड़ो है कोई नी। ढाणी में कियो। अच्छा। कियो रे केवणो कांई काम है, ढाणी में हवार आय जणा ही ठा पड़ जाएगा, अठीनो अठीने बाबो गियो ला। अन थे तो म्हारा तो बीर वे जाओ। बाबो कियो भाई, यूं कीकर हालां घरे ढाणी कह दां? अच्छा। कियो रे बाबा द्वारका जावे जणा छाने ज जाईजे है। हाँ। ढाणी में कहीजे कोई नी। अन बाबो तो आपरो बाण हाथे ले लोटो। हाँ। अन ओ ने खो माथे धोतियो। अन बड़गड़ा बड़गड़ा हाथ बीर वे गिया है। अठीनू नेतो बाबो बीर विया है, गिया है, अन अठीनू लारे ताको पियो। हाँ सा। एक दूजोड़ा मेहमान आय गिया है। अबे आया है, आगे देखियो तो कियो भाई आपां ढाणी में हाल कांई करां, अन रोटा जीमियोड़ा है, नेता बाबा कने सीधा बेरा माथे हाल जावां। आगे आगे बेरा माथे आया है तो उठीने झोंपड़ी में नेतो बाबो हो कोई नी। ओ कियो रे थारे नूं बाबो कठीने आगो पाछो गियोड़ा ला। हाँ। अन बढ़िया माचा पड़िया है। अन आपां तो रेस्ट कर जावां। अबे बो माचा माथे कदी हुतोड़ा नी, नीचा पाड़ा रगड़ियोड़ा। अन माचा माथे अगल तकिया, बगल तकिया लगायोड़ा देखिया। अन बे तो माचा माथे टक्का री नींद, प्यारा फूंपाड़ा करणा हरू कर दिया है। अबे एड़ो जोग बरतीजियो है, जीवी माचा माथे आडा व्हिया अन अठीने बो होको दीखियो। हाँ सा। चमड़पोस रो। अन बाने बायड़ आई। आई है। कियो रे नी वे तो होको भर लां, अन बढ़िया डडाटा बोलां। अबे बे होको भरियो है, चार पांच एक फूंक खांची। हाँ सा। अब कह नी भाई, नींद तो हुली माथे आवणी हरू वे जावे। अन बाने नींद आवण ढूकी, अन बो होको भरियोड़ो रे यू गियो है। अब माथे चिलमिया चाढ़ियोड़ा। अच्छा। अन अठीने नींद आई, अठीने लागो हवा रो फटकारो। अन कामळ ओढ़ता कामळ रो फटकारो लागो जो होको गुड़ गियो है। अन जान बो तो बाती कने चिलमिया पड़ गी है। अबे धकल धकल धकता धकता इण झोंपड़ा में आग लाग गी है। अन अठीनो अठीने ठा पड़ी रे नेता बाबा री ढाणी ठंडी वे गी है। एन अड़नूं अड़ने पतो करियो, कियो रे नेतो बाबो ज हो बेरा माथे, एन झूंपड़ो बळ गियो है। तो अबे झूंपड़ो बळगो, आगे लोग आया, सुबह देखिया, तो उठे तो हांकळियो हांकळियो बचियो। अबे नेता बाबा रो हलावो चलावो कर, एन बे तो आपरे दाह संस्कार दे दियो है। अबे दाह संस्कार करियो, अड़ने नेतो बाबो तो घणो ही उठ गियोड़ो द्वारका। हाँ सा। पण वो ताको पीगो। हाँ। अबे बढ़िया लारे कर दियो मोसर। हाँ सा। एन घी री चरिया बेवाण ने हरू कर दी है। अबे घी री चरिया बे है, दाल बाटी चूरमा ऊपरे घी। अबे जो कोई कहे भाई बाबा रे की कमी ही कोनी, एन खर्च चोखो करे। एन चोखो खर्च कर दियो। एन अबे अड़नूं जोग यो है, 10-15 दिन पछे नेतो बाबो पाछो आवणो हरू वे गियो है। अबे गांव 10 किलोमीटर आगा रिया। हाँ सा। एन हगळाई भाई गनायत कियो भाई बाबा, अबे गांव इतो ही है। हाँ सा। अठे अमलड़ा अमला लेला। हाँ। एन पछे थे थारे गांव जाओ परा, मैं मारे गांव जा परो। अबे नेतो बाबो अड़ने पाछो कियो, आपां तो बेरा कानी हालन आवां। उड़ने गिया द्वारका तो माथो मुंडान आयगा। माथो मुंडा। कह नी भाई, बहम रा भूत बणे। हाँ सा। यूं बहम रा भूत बणे, देखो आगे काई वे सा। हाँ सा। अबे नेतो बाबा रे माथो मुंडोड़ो, हाथ में चुठियो लियोड़ो। एन आवे न अड़ने एक देखियो घालियोड़ो हीरवाली। करसो देखियो, अड़ने देखियो ना आगे नेतो बाबो आवतो दिख। करसो कियो रे थार नूं बाबा रो जीव बेरा माथे रे गियो है। बो तो छोड़ छड़, एन मुट्ठी थारा कान, बाबू खाई, बाबू खाई, दौड़नो हरू वे गियो है। आगे गांव रा पूछे रे भाई दौड़े किकर है? कह रे दौड़ां काई, बाबू पाछो आय गियो है। हवे बाबा रो पाछो आवनो कियो कुलदीप जी, तो अगला गांव रा ने डर लागणो हरू वे गियो है। बाबो कियो रे थार नूं, आपां तो आया हां कोई बेरा माथे हालां। हाँ। जो कोई ने कहवां जो के भाई बंदव ने आई। अब बाबा ने ठा नी रचना आई। अबे बाबो बंदव नी बाढ़ जो एक नी वे तो आपां गांव रे बारले पाड़े बे जाओ, जो उठे आपणे बंदव ना आय जाई। अबे बाबो आगे पग देवणा हरू करिया। अबे जिवी गांव रे बारले पाड़े आया, पिणघट कने आया। एन पिणघट री पिणियारियां छोड़ घड़ा न बा बिनूं धके, बा बिनूं धके जाए, कोई रुके कोई नी। अबे नी रुके तो बाबो कियो रे थार नूं, बात काई है? हाँ सा। आपां नी वे तो इन बड़ला वाले कोठार में रात रात तो बासो लेला, आपां ही बंदाया बिना हालां कोनी। हालां कोनी। अबे रात रात बासो लेला, हाँ सा। एन पछे हाल जावां। अबे जोग एड़ो पियो है, अड़ने गांव रा कह रे थार नूं बाबो अड़ने आपणे चौमासा री टेम, एन खेतियां करन दे कोई नी। बाबो भूत वेगो। हाँ सा। अर भूत ही लांठो है, हामी आवे। हाँ सा। जणा गांव रा अगला भेळा यार भाई नी वे तो हमके खेती भेळी कर देवां। हगळा हाथे हालां, हगळा ही खेती करां, एन लारूं लुगायां हगळी भेळी एन बातों लेन आय जाई। अड़ने बाबो कोठार में बड़ला रे मांय बैठो। हाँ सा। बैठो न अड़ने बे तो आपरा किसान खेती करने गया परा। हाँ सा। लारूं लुगायां बातां लेन भीर वे ये। जी है। अबे जिण टाइम कह भाई के पहल पोत पहला खेत खड़ता, जणा बढ़िया बढ़िया व्यंजन बणावता है, देसी घी रा चूरमा, हाँ सा। बणावता, एन चोखी सब्जियां रांधता, त्योहार ज्यूं कोड करता। करता। अबे अगले बढ़िया है हिणगार करती, एन लुगायां थाने कोनी बातां लेन जावती जणा गीत गावती। जी। अबे दो चार बुढ़ड़िया बाई बोली बोली तो कीकर हालां, गीत गावती। हालां। अबे गीत गावणा हरू करिया न बातां लेन भीर वी। जी। एन नेता बाबा रे कानां में गीत री आवाज हुणी। एन नेता बाबा कियो रे बंदव ने आवे, हैं? हाँ। ए तो बंदव ने आवे। एन नेता बाबो गळो काढ़ियो बारे। गळो काढ़ियो ने के बाने लुगायां ने दिखियो नेतो बाबो। के बाबो तो बो गळो काढे। एन आवे। बे तो नेक भाता एन हाडी बारे कर दी है। आ बाप रे, घर में बड़न आडा दे दिया, भाता छोड़ ना है। दिया है सा। अबे ने तो बाबो कियो, आगे बढ़िया घी रा देसी चूरमा। एन दही राब न क्यों खराब होवे। अबे बे जीमिया है, देखिया है। हाँ सा। अबे वे देखिया घी रा चूरमा, ने तो बाबो कह रहा 2-3 दिन तो चालू हेंटा हा। 2-3 दिन तो हगड़ा हेंटा हा। हाँ। कोई तेरी समस्या है कोई नी। अबे ने तो बाबा बढ़िया आपरा घी रा चूरमा ठोके। हाँ। एन में राबड़िया न दही थाने क्यों खराब होवे? ए 2-3 दिन क्यों ही खराब वे कोई नी। अबे ने तो बाबो तो बढ़िया चूरमा ठोके न मौज करे। अड़ने बे देखियो किसान थार नु घरूं भाता लेन आई कोनी। एन आपा तो अटे आन कटे ने तो बाबो गाम में बड़गो तो हेंगा ने इका बादर कर दे। हगळा ने रांडिया कर देई। एन था जाणो के एकरी ब्याव दोरो वे पाछी कटू तो लावा, हाँ, कटू करा। जणा के हलो गामे। गामे हलो। अबे अड़ने गामे आया है न गामे आन घरे हेलो मारे। हेलो मारे। हेलो मारियो तो लुगायां तो डरियोड़ी आडा ही खोले कोई नी। अरे कियो, ए मैं हाँ मैं। अन आडा खोलिया घटके मायने और जे ने तो बाबो आईगो तो हमार मार दे। थार नु आचो गांव बेम रो भूत, यो गांव रा तो बारे निकले कोनी। अबे एड़ी वी सा। हाँ सा। एन बिन टेम रे मायले कने अबे गांव रा हगळा या भेळा। भेळा। के भाई यूं तो वे कोनी। हाँ सा। जणा के नी वे तो कोई खीलण आळा ने लेन आवा। हाँ। जको इने खील दे। बाबा ने खीले। जणा के भाई हालो भाई हगळा बाबा रा बेटा खने। हालो। गिया बाबा रा बेटा खने। कियो रे भाई हुण, हगळा गांव ने दुख हगो, एन थाराला भाई जी भूत वे ये गया है। वो के भाई वेगा तो भाई मैं काई करूं? के भाई थने खिलावणा पड़ी, के भाई पया लागी जको मैं दे दूं। अबे हगळा बीर या है हाथ ही हगळा एन जुलावा कने गया है। एन जान कियो सा खीलनो है, भूत ने खीलनो है। एन अण तरीके एक बाबो गियो हो, एन झोपड़ा में आग लागी, जीरू बाबो गियो परो, बाबो गत गियो कोई नी। एन बो तो पूरा गांव रे लारे परियो है। वो कियो भई खील देऊं, रुपया लेऊं 5000। एन थाणा आगे खील देऊं। कियो रे 5 रा 5.5 ही ले। एन बाबा ने खीलनो पड़ी। पड़ी। कियो भाई देखो, पूरा गांव रे तलाव रे माथे हगळा गांव रा जो भेळा। हाँ। एन मोटे बढ़िया करणी है संगत। हाँ। एन हीरो बणावणा हरू कर देवा, सब उठे जीमणा। हाँ, सब एन जीमणा। थाणे आगे मैं शीशी में उतार देऊं। कियो भाई, वो तो बढ़िया, पण खीलनो है, खीलनो। खील। अबे उड़नो भाई, आपरी सड घोड़ी, हाँ। एन बड़गड़ा बड़गड़ा तलाव री पाळ माथे आय गया है। एन हगळा गांव रा ही कियो भाई, तलाव री पाळ, तलाव री पाळ माथे हगळा गांव रा ही आया है। हाँ सा। एन आय परान खीलना हरू करिया। हाँ। अड़ने हीरो बणावणो हरू कर दियो, अड़ने भजन सत्संग हरू कर दी, पेटी ढोलक बाजा नगारा बाजणा हरू हैगा। हाँ सा। अबे जीवी ए बाजणा हरू या है, एन अड़ने नेता बाबा ने ठा पड़ी रे, अबे कोई बंदऊ ने आवे। ए भजन हुणीजे है, एन हीरा री बारना कटूं आवे। ए नेता बाबो कियो नी वे तो अबे आप तलाव री पाळ माथे। हला आपई। बोई निकळ, एन तलाव री पाळ दकी बीर वियो है। वियो है। अड़ने गांव रा जको लखियोड़ा अड़नो अड़ने लावणा फोरे। हाँ। के रे आनी कटी बाबो दीख जावेला। अड़नो अड़ने लावणा फेरे है ने एक दो ने बाबो दीखियो। दीखियो। वो दीखियो ने बे तो आपरा चपला ले हाथ में जूता। हाँ सा। एन पाछ पगलिया भरणा हरू कर दिया है। अबे पाछ पगलिया हरू करिया है ने, एक गियो, दो गियो, चार गिया। कियो रे है काई, जावो किकर हो? एन मुंडो बोले ही नहीं, बो आवे बाबो। अबे अणनो खिलना आळा रे झूला रे नजर पड़ी रे, कियो रे थारू नु हामी आवे बाबो तो दौड़ियोड़ो। हाँ सा। कोई देखियो, लारा ने देखियो, कोई भजनड़ा ने बंद कीकर करा। ए भजन बंद कीकर या? देखियो तो आगे चिड़िया दळ पड़गो, कोई उठे हो कोई नी। काग पड़े, कुतिया लड़े, झोंपड़ी झोला खावे। अबे देखियो आगे कोई नी न अणने झूला वारे परसीनो वेणो हरू होगो। हाँ सा। एन देखियो रे थार नु कोई भूत कोनी, कोई मोटो कंस है। कंस है वो तो। अपणे लपेटा में आवतो दिखे कोनी। हाँ सा। वो तो आपणे ही मार देला कठे। हाँ। जणा बो तो आपरो कूद न सीधो घोड़ा माथे बैठ गियो है। अबे घोड़ा माथे बैठो है तो बे घोड़ा री आगली बारली पछाड़िया खोलनी भूलगो। खूंटिया ठोक्योड़ी आगेड़ी बांध। अच्छा। अबे घोड़ा ने ठोके लीली छड़ी तो ही घोड़ो आगो वे कोई नी। अबे झूला वाळो डरतो कह रे थारू नु बाबो घोड़ा रो पूंछड़ो पकड़ लियो। हैं? घोड़ा रो पूंछ पकड़ लियो। अच्छा। अबे जणा कह रे बाबा तू देवता है, डाणू है, की है बापूड़ा, घोड़ा रे छोड़ दे। एन थारे मैं प्रसाद छाड़ देऊं। एड़ो जोग बरतीजियो, घोड़ो घणो आपड़ियो, एन बे रसिया टूट ये। रसिया टूटी है, एन अड़ने बे खूंटिया खोलनी भूलगा, खूंटिया में ती रसिया टूटी। अच्छा। अबे जिवी घोड़ो दौड़नो हरू वियो, एन बे खूंटिया रा बटीड़ लागे माथा में बड़ बड़ लागणा हरू वे ये। गिया है। एन कुलावा देखियो रे थार नु बाबो माथो ही माथो ठोके है। माथो ही, एन घोड़ा लार बैठ गियो है। कियो रे बाबा देवता है, डाणू है, जको कोई है, तने 1000 रुपये री प्रसाद छाड़ दे, माथा में मत ठोक, मोर घणाई पूरे। एन अड़नू खूंटिया रा मोरा में बठीड़ लागणा हरू विया रे बाबूजी, की करिए, टाळो कर दे। करे। ठोक मती, थने 2000 ही प्रसाद छाड़ देऊं। एन जीवतो रहूं जड़े थारी नगरी में पग दूं कोई नी। जड़े बे खूंटिया खुलन पड़ नी है। अबे वो तो आपरे घर में गियो, अड़ने गांव रा कियो रे थार नु बाबो धारे कोई नी। बाबो अड़नू तळाव री पाळ माथे पूगो। हाँ सा। एन आगे मादलिया पड़तो हीरो पड़ियो, दाखा बिदाम काजू नेक्योड़ा। एन देसी घी रो हीरो देखियो, एन बाबो कियो रे, महीनो 2 महीना तो हेटा। अबे बाबो आपरो महीनो 2 महीना लावे लकड़, एन कड़ाव नीचे देन हीरो करे गरम। एन हीरो जीमे, दूजी कोई कमी है कोई नी। अबे हीरो जीमता ने थू जाणे। हाँ सा। के बाबो तो रुंड मुंड तुंड हगो हामी। हाँ सा। एन दो एक महीनो बो निठियो। निठियो। बाबो के रे थारो अटे तो हम थाल पड़े कोनी। हाँ। जणा के अपणी बाई है। बाई है। बिन बाई कने हाल जाऊं। अबे अड़नो पीरियो बाई कने जावे तो अड़ने चौमासा री टेम। हाँ सा। अगला घरा गियोड़ा खेता में। एन बाबो तो ढाणी रो खोल गेट। हाँ। एन धके जाय दोरी जावणी ले दो चारेक होगरा चूर दिया है। अबे दही रा हबड़का लेवणा हरू करिया। अड़ने बिन बाई री हऊ देखन खेतूं बोली, बेटा, अबे घरूं जान देपरो लेन आय लिया। अबे वा अणचाई देपरो लेवने घरे आवे, एन घरे आन देखे ते हात हात रा लिखतर खुलियोड़ा पड़िया। बा के रे थार ने माराळा बाबा जेड़ा लिखतर कठूं आया है। जिमी आगे जान गळो काढ़े तो बाबो दही रा हबड़का बोलावे। अच्छा। बा के रे बाबो खाय, बाबो खाय। बाबो कह रे थारी नु मैं तो दही खाऊं ना, अणचाई दौड़ी कीकर? अच्छा। के बाबो खाय, बाबो खाय। अबे अणचाई दौड़गी। अबे अणु अणचाई दौड़ी है। एन आगे जावे तो सीधी खेत में गी। हाँ सा। जावती हऊ रे ठोकी भेटी री जगह हऊ ने पटक दिए। हऊ कह रे थार नु अणचाई थारे यो काई, देपरो लाई कोई नी। एन अणचाई के देपरो काई लाऊं, ढाणी में तो बाबो आय। माराळा बाबा आयगा। कियो रे बाबा रा क्यों बेचारा बाबा मरिया सरग गया, क्यों बाबा रो नाम बदनाम करे? कियो भाई मारू तो कोई देपरो आज लाईजे न कोई काल लाईजे। अबे अणचाई ऊभी मूंगा रो निनाण करे माढाणी। हाँ। तो घा तो कटे कोनी न मूंग काटणा हरू कर दिया है। अबे मूंग काटे अणचाई ऊभी, एन अड़ने हाऊजी कह रे, थारू काई बात वी है, अणचाई ने बहम बड़ दियो है। अबे शाम रा पोर घरे आया तो बाबू अड़ने देख के रे, थारू ने रोटो वोटो तो जीमियोड़ा है। हाँ सा। एन अपणो यूं कोई बोले कोई नी। जणा अड़ने वो थेपड़ी आलो है, थेपड़ी आला मायने आप बड़ जावां। बाबो जान उणने थेपड़ी आला पिंडरा में बड़गो है। हाँ सा। एन बैठो है, अड़नो घरे आया। हाँ। घरे आन अणचाई ने के रोटी कर हाऊजी, मने तो ताव आयगो, मारू तो रोटी कोई आज वे न कोई काल हुए। एन अड़ने जेठाणी ने क्यो रे, थू तो कर के इने ताव आयगो, इनो बाप इने के नी लागे तो माने मारता कित्ती जेज करे। ए, के मारू रोटी वे कोई नी। अबे हाऊजी कियो भाई, होर दोरे रोटा तो मैं करूँ। अबे आगे गया है तो आगे चूल्हा कने घोचा हा कोई नी। हाऊजी कियो जाओ रे, थेपड़िया एपड़िया तो लाई दो। हाँ। एन बवा कियो माने तो हिया ताव तेज रा हगळा हाथे आयगा। हाँ। मारू तो की लाईजे कोई नी। अबे अठी ले पाड़ू हाऊजी ले ओडी एन थेपड़िया लावने व्हीर होया। अर मायने पिंडरा में बैठा ही हा बाबा। हाँ सा। जीवी हाऊजी थेपड़िया लेवने हाथ घालियो न के बाबा वाली पिंडी पकड़ीजी। हाँ सा। अर बाबू के थारे नु आ अठे काई बलाय आई। आ एड़ी काई बलाय आई, बाबो पूगो जको हाऊजी रे दो तीन गुद्दी में चेप दी है। एन हाऊजी देखियो आगे बाबो बैठो, हाऊजी रो तो काळजो फाट दियो है। एन हाऊजी रा मोरिया बोल गया है। एन बाको फाटो बखाल रो घी तेल रे भाव। एन हाऊजी सरग सिधार गया है। अरने का को करो, यो रे बाबो मार दिया, बाबो मार दिया है। थार नु ने तो बाबो कह रे, हाची वी मते मरी जिगरो कप कई करां। फड़नो गांव रा भेळा यो रे, अबार तो हौला यो कई। हाँ। अरे ने तो बाबो मार दिए। भूत बणियोड़ो अठे आईगो और मार। क्यों ने तो बाबो कियो? कियो। कह रे फलाणा रो होरो, कह रे मारे आते हाल ताई तो 15 दिन पहला, महीनो 2 महीना पहला द्वारका आयो है। हाँ। अर थे को मरिया ने 6 महीना का। कह रे द्वारका कोनी मरियो न भूत वे गियो है। पण दो चार हमजणा हा, पण हाथ हा, क्यों रे हालो बाबा खने। हालो। क्यों रे कठे है, कठे है? अन थेपड़िया रा पिंडरा में जान हलो मार्यो ने तो जी के हवे। अरे काई हवे करो, ब्याण ने ठिकाण लगाई दी। हाँ। अन काई हवे करो। के बाबूड़ा माडाणी लागे जिगरो मैं काई करूँ। क्यों बाहर आओ। अबे बाहर आया ने तो जी आ काई घटना हुई है। अन गांव रा ने पूछ्यो रे, यो किकर? के वियो काई झोंपड़ा में आग लागी, अन ने तो बाबा री ढाणी ठंडी हैगी, ने तो बाबा जाता ही। यो। अरे वो कह रे, आ 3.5 हाथ री देह ऊभी है, थाणा में जीवती न के गी परा। हाँ सा। एन किन कुण मरिया न कुण नहीं मरिया, मैं तो गयो द्वारका। हाँ। एन बे गनायत क्यों रे हालो ने तो बाबा ने गांव में भिड़तो करां। क्यों रे थे प्याण जी ने मार दिया कि प्याण जी तो मरिया जको मरगा। एन आणो हलवा चलो करन लगो ठाए एन मने गांव भिड़तो कर दो। हाँ, में छाती कोई आवे कोई नी। अबे अड़नू व्हीर या नेता बाबा रे गांव कने दो चार हमजणा ऊंट गाडो जोड़िया है। हाँ। ए नेता बाबा रा ऊंट गाडा रा बीचे बाणे नेता वो कई डीगो हो 6.5 फुट रो। हाँ सा। अबे ऊंट गाडो गांव कने जा उड़ना जो गांव रा रात रा पोरा लागे। हाँ। कहने भाई बात रो भतुकड़ बण जा। हाँ सा। अबे गवाड़ में बैठा रहे हगळा ही भेळा, एक दुगो कोई रेवे कोनी। एन गवाड़ रे मायने अड़ने ऊंट रा रुणझुण रुणझुण पग हुणिया। अच्छा। एन गांव रा बातां करता ही आ, कोई तो के काल अड़ने दिखणा दा भाटा बाजिया न, कोई के उतरा दी बाड़ा बोली ही न, कोई के अड़नो हड़बड़ हड़बड़ पग बाजता हा। अच्छा। अन जीवी नेता बाबा आला गाडो आवतो दिखियो। हाँ। अन बे अड़नो लावणा तो फाड़ता ही हा। हाँ सा। अन घड़ो काढ्यो रे, बो नेता बाबा बैठो बिचे। बिचे। यार नो इतना दिन तो एक और हमें कोई भूतां री गैंग लेन आया है ये। यो है। ओ तो गांव ने पुरान पाट उतार दे। अबे अड़नो गांव रा तो आपरा घर में बड़न आडा दे। दिया है। अबे सीधा गनायत नेता बाबा रे घरे गया। हाँ सा। एन क्यों रे भाई आडो खोल। एन थारो बाप जीवतो है, मरियो कोई। अरे गनायता हाथों दाह संस्कार करियो, जीवता कटूं होया। एन बे गनायत पूरी हिस्ट्री हुणाई के भाई इन तरीके के मैं बिना किया द्वारका लेगा। एन लारे कोई ढाणी में आन रात रियो अला, एन उठे होको पड़ियो हो, न बीरू कोई लाई लाग गई जणो वो खत्म वे गयो। थारो बाबू तो म्हाणे हाथे हेटो। एन अठीनूं बेटो बारे आयो, मोटोड़ो हेंटी छाती करन। बस। कियो रे बेटा, थूं ही को के बाबा ओळखा कांई, गांव रा तो हगळा किते देवता ने हूरे है। हाँ सा। थे हाल हो? के बेटा मैं तो हाल हाव जीवतो हूँ, जीवता भळे कोई भूत वे। हाँ, हाँ सा। एन वो दौड़ियो दौड़ियो गयो, ए मऊ मऊ बिलिया पैर। हाँ, कांई पैर? बिलिया। हाँ, बिलिया पैर। के रे लकड़ा मुंडा, मने केणा बिलिया तू पैरावे है, बुढ़ापा में भळे किणा पैरावे है? के रे बिलिया कांई, बाबो जीवतो है, हटके बिलिया। फेर? हमें बिलिया पैरिया, अठीने गांव रा ने बुलाया है। एने तो बाबो पूरी बात बताई, जणा के भाई वहम रो भूत बण गयो है। तो पूरी बात हुणिया रे पछे काना देखी, काना हुणी, एन आंख्या देखी हाची माननी, काना हुणी हाची माननी कोई नी। के भाई वहम रा भूत नी वे। आ बात आने केड़ीक लागी, लाइक करजो, सब्सक्राइब करजो, तो आगे और भी बात केवां।